एहे दे तो। एहे नहीं है। ए, ओ, दोमा के? ओमा के? ओमा के नहीं है। ए, छत्तीसगढ़ी ना अड्डा दे। ओहू नहीं है। ओ दे हवे। एक्सपायरी हो गए। मुसवा दवाई हवे। ओ हाँ, हवे ना। खा के मर जा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। पानी गिरत हे झमाझम। आज बनाबो हमन पोहा धमाधम। तो संगवारी हो, देख सकत हो कि कैसे बैकग्राउंड में साउंड आवत हे। तो हमर मास्टर शेफ हा जो हे, ये पोहा ला बना हे, स्टेप बाय स्टेप सिखाबो। अउ ओ या टमाटर तको हे, हरा धनिया तको हे, हरा मिर्ची तको हे, या प्याज तको काट रहे संगवारी हो। अरे बाप, अरे बाप, तो बहुत जबरदस्त तरीका से मिठाने वाला है। अरे भाई, मूंगफली तको है, तो फिर मजा आ जाने वाला है आज तो हमर पोहा में। पोहा रांधबो मस्त। ओ पोहा, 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 आज सुनाहूँ तुमला दोहा। तो संगवारी हो, हाट गेंव, हाट गेंव बजार गेंव। संगवारी हो, गौर फरमाहू, हाट गेंव बजार गेंव, हाट गेंव बजार गेंव। अउ आगे के जो भी दोहा है, तेला तुमन पूरा करव। मैं तुमन ला सिखाता हूँ पोहा बनाए बर। पोहा बनाए बर कढ़ाई में डालो तेल, तेल में डालो का? तेल में डालहू मूंगफली बीज। मूंगफली डाले के बाद जो है तुमन थोड़ा से जो है निकाल दव तल के। तल के निकाले के बाद तुमन ला डालना है जीरा, हरा मिर्चा अउ आलू। तुमन ला कुदाही भालू। अब डालबो हमन कहाँ? प्याज। प्याज के बारी आगे संगवारी हो, तब प्याज ला तलना है, डालना है, तलना है, डालना है। ओकर बाद का करना है, ओला मैं बतावत हूँ संगवारी हो। कैसे बहुत ही जबरदस्त तरीका से बताबो, स्टेप बाय स्टेप सिखाबो। जे लड़की मन हा अउ जे लइका मन हा बनाए नइ जाने, जे बिगनर हे अउ जे एक्सपर्ट हे, ओला भी सिखाबो। सब झन ला सिखाबो, पकड़ पकड़ के सिखाबो पोहा बनाए बर। त चलो संगवारी हो, मस्त बहुत जबरदस्त तरीका से बनात हमर मास्टर शेफ जो है वो यहाँ पास। और सामान ह के में कमी नहीं है भाई, एमा वैसे अब्बड़ कन अउ सामान लगथे, लेकिन हमन अतनी सामान ले ले हन। पोहा बनाबो अउ बरसात जो है, पानी तो बहुत गिरत हे हमर छत्तीसगढ़ में, जो है रुक रुक के पानी गिरत हवय, त फिर गर्मा गर्म पोहा खाए के मजा तो अब आबेच करही। गर्मा गर्म पोहा बनाओ, हमर सीजी कॉमेडी कुक ला देखव अउ सीखव पोहा बनाए बर अउ फटाक से रांधव। त संगवारी हो, कौन कौन हमर जो वीडियो ला देख के तुमन सीधा डायरेक्ट चल दे बनाए बर अपन रंधनी खोली म, तेन म तुमन बिच्चे बताओ कमेंट करके, कमेंट करके बताओ तुरंत कि कौन कौन ला जो है लालच आगे, कौन कौन ला लालच आगे पोहा ला देख के। अउ पोहा ला देख के जो है मोला खुद आगे लालच, मैं खुद घर में जाके बना खाहूँ। तो तुमन बताओ जल्दी से मोर कमेंट में। अउ हाँ, इंस्टा में मैं जो है भयंकर एक्टिव हूँ अउ तुमन ला वहाँ पास जो सिखाहूँ मैं हाँ साग सब्जी के बेनिफिट्स। तो तुमन ला का करना है, जल्दी से मोर इंस्टा के जो आईडी है वो नीचे डिस्क्रिप्शन में है, तो जाके ओला सीधा से तुमन हा फॉलो कर लो। करे के बाद जो है तुमन ला बहुत ही अच्छा, बहुत ही अच्छा कंटेंट मिली, तो ओला जाके जल्दी से फॉलो करो। और यहाँ पास जो है हमर पोहा हा बन गे, पोहा हा बन गे संगवारी हो। तो फिर मस्त प्लेट निकाला और निकाले के बाद जो है खुद खाओ और खवाओ, काबर कि हमर सीजी कॉमेडी के कुक के ही हवय कि रांधबो, रंधवाबो, खाबो, खवाबो। तो संगवारी हो, डाल देन मस्त हरा धनिया। अब निकालबो हमन प्लेट में, हल्का से नमक डाला और नमक तुमन स्वाद अनुसार डालहू, काबर कि मोला तो खैर थोड़ा सा नमक, पतला नमक बहुत अच्छा लगथे। अब वो तुम्हार मन के मर्जी। यहाँ शक्कर तको डालत संगवारी हा का? हाँ, थोड़ा सा मिठास ला बर डालत, हल्का से डालत हे, तो तुमन हल्का से डाल सकथव। मस्त, अब मिठाही हमर पोहा, पोहा, पोहा। वैसे अंडा तको डाल सकथव, अंडा भी डाल सकथव, वो तो चार चांद लग जाही तुम्हार पोहा में भूंज के, भूंजे वाला। अउ हमर वीडियो ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और बहुत ज़्यादा सपोर्ट करो संगवारी हो। देखत हव तुमन कैसे मैं हा मेहनत करत हव। सीजी कॉमेडी कुक में गर्ल्स ला सपोर्ट करो, छत्तीसगढ़ी गर्ल ला सपोर्ट करो भाई तुमन जल्दी से।